वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु। सतनाम श्री वाहेगुरु। बिलावल मैला पंजवा धन गुरु अर्जन देव साहिब जियो। सफल आपकी सेवा गयो मेर सदाई। लाल रंग तिसको लगा जिसके वड भागा। लाल रंग तिसको लगा जिसके वड भागा। मेला कदे न होई नहीं लागे दागा। प्रभु पाया सुख दाया मिल्या सुख भाई। सहज समाना भी तेरे छोड़िया नहीं जाए। जय राम राय नहीं व्यापई फिर दुख न पाया। प्रिय अमृत अघानिया गुरु अमर कराया। सतनाम श्री वाहेगुरु। गुरु सत्कार साध संगत जी बाणी पंजी पातशाही धन गुरु अर्जन देव महाराज। शब्द बख्शिश को लाग रंग तिसको लगा जिसके वड भाग। जिमल सां गुरु नानक जी दर ते निवंदाऊं। जो सिर दातार जी उन धरती ते उन जगह ते उन स्थान ते रखंदाऊं। वो रंग दाता असांजे सिर मस्तक ते लगाईंदा आहिनि। वो रंग हूंदो आहे लाल रंग। जंहिं दास खे निवड़ ते प्यार अची वञे निरी करे दातार दर ते नतमस्तक थियण अची वञे। गुरु महाराज चवंदा उनखे गुरु नानक पाण लाल रंग बख्शिश था कनि जिसके वड भागा। और जंहिंमहिल सिर नवाए गुरु खे ओतिरे वक़्त में गुरु की प्रार्थना करे तो पंहिंजे पिता तुल्य समझी करे गुरु महाराज उनखे लाल रंग बख्शिश कयो। वॾो भागी हूंदो आहे जेको गुरु जे दर ते भाव रूपी गुरु खे नतमस्तक थींदो आहे। वो लाल रंग कहिड़ो रहंदो आहे। मैला कदे न होई न लागे धागा। जंहिंमहिल वो लाल रंग असांजे सिर मस्तक ते लॻी वेंदो आहे असांजे जीवन में असांजे आचरण में कोई भी दाग न लॻी सघंदो। छोकी हिकु रंग गुरु नानक असांजे जीवन में लॻाए छॾियो आहे। उन खां पोइ ॿियो रंग चढ़ंदो ई कोन। कोई भी दाग असांजे जीवन में न लॻंदो न लागे दागा। प्रभु पाया सुख दाया मिलिया सुख भाई। टियों लाल रंग कहिड़ो सुख समृद्धि जो सुख भाई। चौथों कहिड़ो बख्शिश कयो सहज समाना भीतरे छोड़िया नहीं जाए। असां केतिरो बि जल्दबाज़ी में फैसलो कयूं कुछ भी सोचूं भाई ईअं थियणो खपे ईअं थिए पर परमात्मा सहज जो गुण बख्शिश था कनि जेको परमात्मा असांजे सुहिणे काल लाइ बणाए रखियो आहे। प्यारे साध संगत इहो लाल रंग हर कंहिंखे नसीब न थींदो आहे जेको गुरु नानक ते नीवी वञे भाव पूर सां। गुरु महाराज हुनखे कॾहिं कोई जीवन में दाग भी लॻण न ॾींदा आहिनि। तंहिं करे इहो लाल रंग असांजे जीवन में हमेशा लॻल ई रहे। हर रोज गुरु खे नतमस्तक थींदा रहूं। बोल गुरु नानक देव की साची दरबार।